আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। জামানে মে মেরি বড়ানে শান আয়া হ্যায় জামানে মে মেরি ইজ্জত বড়ানে শান আয়া হ্যায় বেটা জো বন কর হাফিজে কুরআন আয়া হ্যায় তেরা বেটা জো বন কর হাফিজে কুরআন আয়া হ্যায় সজা বনানে পাগ জন্নত কা বনানে পাগ জন্নত কা মুঝে মেহমান আয়া হ্যায় বনানে পাগ জন্নত কা তুঝে মেহমান আয়া और ये शेर भी समाप्त करेंगे। कहा माँ बाप ने हाफिज बनाने की तमन्ना थी हमारे दिल का पूरा कर के ये अरमान आया है हमारे दिल का पूरा कर के ये अरमान आया है जमाने समाप्त करेंगे। यकीनन जग मगाएगी हमारी बबुर की दुनिया यकीनन जग यकीनन जग मगाएगी हमारी कब्र की दुनिया लहद के वास्ते बनकर लहद के वास्ते
कर के रोशन दान आया है। जमाने में तेरी इज्जत बढ़ाने